के हम इकलौती आपकी पत्नी, इकलौती। दो तीन झन तो नहीं है, एके झन है। संगी मन ला जोहार, राम राम, प्रणाम। मैं हूँ जीतू दुलरवा और मोर साथ हवे मोर पत्नी भूमिका साहू। संगवारी हो, बहुत मया दुलार देवत हव हमर वीडियो ला, और बहुत कमेंट भी करत हव, अच्छा अच्छा कमेंट करत हव, आगे वीडियो बनाओ करके हमन ला प्रेरित भी करत हव। त हमन ला उत्साह आवत हे कि हाँ, नया वीडियो बनाया जा सकथे करके। त धीरे धीरे सीरीज वाइज हमन ह वीडियो निकालत जावत हन आप मन के कमेंट के हिसाब से कि का जानना चाहत हव। बहुत सारा कमेंट आथे, तेकर हिसाब से हमन नया नया वीडियो लेके आवत हवन। तो आगे के वीडियो में आप मन देखो, अउ आज अच्छा दोनों झन के गोठ बात होही हमर मन के, अउ चर्चा करबो। अउ वीडियो में पूरा बने रहू, देखत रहू पूरा हमर यूट्यूब चैनल जीतू दुलरवा ला। सुंदर सुंदर कमेंट करे बर बहुत बहुत धन्यवाद। अउ जैसे कि सब झन कमेंट करत रहिस हवय, मोला पता चलिस हवय कि लोग ला मोला सुनना बहुत अच्छा लगत हे करके, तो फिर से आ गे हूँ मैं यहाँ बड़बड़ करे बर। अउ कोई एक मैसेज भी करे रहिस हवय कि मस्त बात करथे चटर चटर, तो हमन आहन आज चटर चटर फिर से करे बर। अउ टॉपिक है कि सब झन, जैसे कि हमन पहले बताए रहेन कि हमर पोस्टपार्टम जर्नी भी बहुत ज्यादा डिफिकल्ट रहिस हे करके, तो फिर अब बाकी चीज तो हमन एक्सपीरियंस हमर मन के शेयर कर चुके हैं, तो ये छूट गई रहिस हे, तो हमन सोचन कि ये वाला एक्सपीरियंस जो हेवय हमर मन के, वो भी हमन शेयर करना आप मन के साथ। वीडियो थोड़ा लेट हो जाथे बनाए म हमन ला, काबर कि इहू थोड़ा बिजी हो जाथे, लइका आगे हवय, अउ घर के काम दोनों ले संभाले ल पड़थे, प्लस मोला संभाले ल पड़थे, त यहाँ हमन ह फंस जथन। अउ महू ह काम धाम वाला इंसान, थोड़ा काम म बिजी हो जात हूँ, त वीडियो बनाए बर थोड़ा से हमन ला समय नहीं मिल पाए, लेकिन हमर वीडियो के इंतजार करे करो, हमन ह आप मन ला निराश नहीं करन, वीडियो डालत रहिबो बीच बीच म, भले 2 दिन 4 दिन गैप हो जथे, ओकर बर माफी दो संगवारी हो, लेकिन वीडियो तो आत रही। आप मन के धैर्य के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो चलो शुरुआत करथन, आप मन के कमेंट के भी कुछ कुछ जवाब देना है हमन ला, अउ आगे के हमर जर्नी ला बताना है आप मन ला। मैं सोचता हूँ कि कैसे हमन ला लोग हा सुनत होही, दोनों झन बस बैठ के पटर पटर मारत रहिथन। बात करत हन, सब सुनत हे, हमन ला पसंद करत हे। कोई मैसेज कर रहिस हे कि 1 घंटा भी बोलही त मैं सुन लूँ करके, मोला इतना अच्छा लगिस। मोर सुनैया बहुत कम है, मोर पति तो मोर नहीं सुने, लेकिन कोई और इंटरेस्टेड है मोला सुने बर, मोला बहुत अच्छा लगिस। मैं सोचता हूँ यूट्यूब में हमन ला कैसे सुनत होही, काबर कि मैं देखता हूँ कि बहुत सारा मनोरंजक चीज डालबे यूट्यूब में, त आगे बढ़ाथे, देखथे ओला, इंटरेस्ट लेथे, लेकिन हमन दोनों जन बस इसने बैठ के गोठिया देथन, सुनत हो, अच्छा लगत हे, अच्छा सुनत हो, अच्छा बोले के प्रयास करथन हमन ह, तो मया बनाए रखो, अउ चलो शुरू करथन अब। तो जैसे आप मन जानत हो कि सबके जर्नी अलग-अलग रहिथे, सबके बच्चा अलग-अलग रिएक्शन देथे। कई-कई बच्चा मन हा चुप शांत रहिथे, अउ कई-कई बच्चा मन हा तंग करथे, रात-रात को जगाथे, कहीं जाबे, कहीं मिले बर काकरो से या कोई मिल जाथे त हमन ला पूछथे, "रात को सोथा हो?" त ओकर हमर मन के आंसर रहिथे कि नहीं, हमन रात को नहीं सोवन। काबर कि हमर मन के बच्चा 2 महीना लगातार हमन ला परेशान करे हवय। शुरू-शुरू ठीक रहिस, शुरू के 15 दिन, 10-15 दिन ठीक रहिस। 15 दिन ठीक रहिस हवय। तब तक के मैं ठीक नहीं रहे हूँ। फिर जैसे जैसे फिर स्टिच वगैरह मोर ओपन होइस हे, ओकर बाद मोर बच्चा फिर परेशान करे बर चालू कर दिस। रात रात को रोए वो बहुत ज्यादा। कभी कभी रीजन नहीं रहे बच्चा मन के रोए के। कभी कभी भी आप मन डॉक्टर करा जाहू अउ अगर बोलहू कि बच्चा मोर बहुत रोथे, तो मन तो सीधा यही बोलही कि बच्चा है, रोएगा ही, ऐसे कहिके। लेकिन अउ जो कि जायज है, काबर कि ओमन ह एक सिक्योर जगह में, वूम में रहिथे, पेट के अंदर, और अचानक से ओमन ला कोई नया दुनिया में लाके रख दू, तो फिर ओमन तो बेचैन होही, परेशान होही चे। लेकिन हमर बच्चा कभी-कभी फालतू में भी रोए, कभी-कभी हमन ला ओकर पीछे रीजन भी रहे, जेला हमन ह थोड़ा लेट-लेट से समझ पात रहे हवन। हाँ, अचानक जब हमन के बच्चा रात को खासकर रोए बर चालू करिस हवय, वो वैसे भी दिन भर वो परेशान ही करे, वो हमेशा मोर साथ रहना चाहे, हमेशा। वो पता नहीं कैसे वो मोला पहचाने, लेकिन वो हमेशा सिर्फ अब मोर पास, सबके पास रोए, मोर पास आवे त वो चुप हो जावे। हाँ, एकदम मोर संग तो रहिबे नहीं करत रहिस एकदम। अभी भी नहीं रहा है कर, अपन पापा वाला पसंद ही नहीं है अभी भी कर, ज्यादा देर नहीं, बहुत कम 5 मिनट से ज्यादा नहीं पावा। मैं ओला खिला नहीं पाऊँ ज्यादा, काम के चलते। अउ ओला समय नहीं दे पाऊँ, लेकिन सोचथों कि ओकर साथ खेलव महू ह, काबर कि छोटे हवय, कब बड़े हो जाही, अउ जल्दी जल्दी बड़े होवत हे, पता भी नहीं चलत हे। तेकर सेती सोचथों कि थोड़ा समय दे दंव ओला करके, तो मोर साथ पवावय नहीं, ओ ह रोल धर लेथे, मन लगथे पाए के कि पा लेथंव करके, तहां किरिर करे चालू हो जाथे ओकर। हाँ, तो रोथे लेके लोग कोन पाही, धर। हाँ, रोथे तहां धर के खिला देथंव ओकर करा। तो फिर वैसे रहिस हवय कि दिन वो ऐसे भी मोला चाहत रहिस हवय, तो मैं ओला पावंव तो शांत हो जावय। अउ फिर अच्छा, फिर ऐसे होइस हे रात रात को वो रोए बर चालू कर दिस। तो रात रात को इतना जोर जोर से रोवय, जोर जोर से रोवय, हमन ला समझ नहीं आय कि काबर रोवय, काबर रोवय। हमन भी पहली बार पेरेंट बने हवन, तो काबर रोवत हे, काबर रोवत हे। फिर कुछ दिन तो ऐसे ही चलिस हे, फिर घर के मन बोलिस हे कि, अउ हमन भी सोचेन कि इतना ज्यादा रोवत हे, कुछ तो रीजन होही करके। तो बच्चा अगर आप मन के रोवत हे, इतना रोवत हे कि कलर बदल जात हे ओकर, लाल हो लाल हो जात रहिस, हाँ। कांख के रोवय पूरा मुंह फार के एकदम। हाँ। मतलब का हो जाथे, कुछ दर्द करत हाँ, मतलब का, एकदम आवाज आय बर बंद हो जाथे, इतना जोर से कल्लावय। हाँ। तो हमन सोचन कि कुछ तो प्रॉब्लम होही। तो बच्चा अपन के रोवत हे, अउ कलर बदल जात हे ओकर रोत रोत, तो फिर आप मन ला थोड़ा ध्यान दे के जरूरत हे। डर तो लगबे करही। हाँ, अउ ये एकर रीजन रहिस हवय कॉलिक। कॉलिक आप मन हा हर कोई नहीं सुने होहू, लेकिन गैस हर कोई सुने होहू। आजकल के लइका मन ला गैस होथे बहुत ज्यादा, तो फिर ओला गैस एक तरीके से बोल सकथन, लेकिन वो कॉलिक पेन थोड़ा अलग पेन हरे, जो बच्चा मन के गैस फंस जाथे, जो ओकर मन के खाना वाला जो नली रहिथे, ओमा वो इतना मैच्योर तो है नहीं, वो छोटा सा बच्चा हरे, वो अभी भी डेवलप होवत हे, 3 महीना लगथे बच्चा मन के जो खाने वाला जो नली हवय, ओला मैच्योर होए में। तो फिर वो जो गैस रहिथे, जो गैस ऐसे नहीं कि दूध से गैस बनत हे या फिर जो मम्मी खाए हे ओकर से गैस बनत हे, ऐसे नहीं। जब जब बच्चा दूध पीथे तो साथ ही साथ गैस भी निगल लेथे। तो फिर वो गैस जो है वो जाके कोई जगह फंस जाथे, जो वो फंसे गैस है वही ही जाके कॉलिक पेन करथे। तो फिर ओमा बच्चा जोर जोर से रोथे, जो कि बिल्कुल नॉर्मल हरे। जो अगर आप मन हा डॉक्टर के पास जाहू तो बोलही कि ऐसा होता है कहिके। लेकिन अब बच्चा इतना रोवत हे तो हमन ला तो लगही ना कि वो बहुत ज्यादा परेशान है करके। तो फिर हमन डॉक्टर के पास गए, तो फिर हमन ला पता चलिस हवय कि हमन ला थोड़ा रिसर्च करके हमन ला पता रहिस हे कि कॉलिक होही करके। लेकिन फिर डॉक्टर के पास गए तो फिर एकदम कंफर्म हो गया कि 100%। हाँ, कॉलिक है ऐसे करके। अउ हमर बच्चा ना बहुत ज्यादा जल्दी वेट गेन करत रहिस हवय, तो डॉक्टर ये बोलिस हवय कि जो ये नॉर्मल वेट गेन करना चाहिए, ओकर से डबल वेट गेन करत हे। मतलब ये जहाँ वो बोले से फीड ज्यादा ले रहा है कहिके। तो मैं बोले हूँ कि ये जब जब फीड मांगता है, मैं सिर्फ तभी देती हूँ कहिके। तो डॉक्टर बोलिस हे कि जब आपका बच्चा डिमांड करेगा, आपको देना ही पड़ेगा, और जितना डिमांड करेगा, वो उसको देना ही पड़ेगा, क्योंकि उसका भूख ज्यादा है। अगर उसको भूखे रखोगे, वो तब भी रोएगा, ऐसे करके। तो फिर अगर वो बच्चा ज्यादा खाना पचा रहा है, तो ये परेशानी उसको रहेगा ही, ऐसे करके। तो फिर हमन फिर बस ये बताइस हवय कि डकार लेवाना है और ये सब करके फिर कुछ कुछ दवाई दिस हे। फिर दवाई मतलब एकदम कॉमन गैस के दवाई रहिथे, वो हर बच्चा मन ला देना ही चाहिए, काबर कि जो गैस रहिथे वो डकार भी अच्छे से आथे और बाहर से नीचे से भी आराम से खुलथे। तो फिर दवाई दिस हे अउ फिर हमर बच्चा फिर ठीक रहिस हे। लेकिन ओकर बाद भी वो रोए। अउ बच्चा मन ना थोड़ा शाम को ना मम्मी ही खोजथे या गोदी खोजथे। खोजथे। अउ वो बच्चा तो बेड में रहिबे नहीं करिस हे, हमेशा मैं ओला पाए रहूं, हमेशा पाए रहूं। झूला, शुरू शुरू में थोड़ा सा। हाँ, थोड़ा झूला, अउ झूला 2 दिन झूला देन तो ओला झूला के ही आदत हो गई, बेड में नहीं सोत रहिस हे इतना। तो छोटे बच्चा मन ला संभालना ना, जैसे जैसे वो बड़े हो जाथे ना, थोड़ा इजी हो जाथे, लेकिन रोज ओहा एक नया आदत, अपन नया आदत वो आप मन ला दिखाही, त फिर रोज एक नया दिन रहिथे। हाँ, रोज एक नया दिन रहिथे, लेकिन कि आज का करही, आज काबर रोवत हे। हाँ, जो दिन रोज नया प्रॉब्लम, रोज नया चीज बर रोही ओहा। हाँ, रोज नया चीज बर रोही, तो रोज आप मन ला समझे लगही। अउ हमर बच्चा ला प्रॉब्लम होत रहिस हे रिफ्लक्स के भी। रिफ्लक्स में का होथे कि जैसे मैं बता रहा हूँ कि जो खाना वाला नली रहिथे, वो मैच्योर नहीं हो रहा है, तो फिर जो दूध रहिथे ना, वो बार बार बाहर आथे। तो जो दूध एक बार पेट में चले गए, पेट में जो पाचन वाला जो एसिड है, वो अब जो वो ऊपर आथे, तो वो एसिड भी बाहर आथे। तो जैसे हमला खट्टा डकार आथे ना, वैसे टाइप के ओला खट्टा डकार। तो खट्टा डकार भी जैसे आप मन ला अच्छा नहीं लगे, वैसे कोई ला अच्छा नहीं लगे, सीना में जलन रहिथे, तो वो ओकर भी ओला प्रॉब्लम होत रहिस हवय। अब बीच में ओला इशू आत रहिस हवय, ग्रोथ स्पर्ट जेला बोलथे। मैं जो जो वर्ड बोलत हूँ, ओला आप मन ह चैट GPT या गूगल करके सर्च कर सकथव, तो बहुत ज्यादा अच्छा से समझ में आही। ग्रोथ स्पर्ट में का होथे कि आप मन के बच्चा ह सडन बढ़थे, आप मन रातों रात ओकर ओमा चेंज देख सकथव, चेहरा बदलत देख सकथव। हाँ, अउ लंबाई बढ़ गे, अउ रातों रात मोटू हो गे, तो कल त मोटू नहीं रहिस हे, ऐसे आप मन ला देखे बर मिलही। तो ओ टाइम पे बच्चा का करथे, बहुत ज्यादा दूध पीथे, तब गाल फूल जाथे। हाँ, फिर आप मन सोचो कि इतना पियत हे, इतना पियत हे, इतना कैसे पियत हे, ऐसे करके। अउ फिर सोए में ओला दिक्कत होथे, तो फिर अब धीरे धीरे जब वो सो जात रहिस, तब मैं तो ओला उतार देत रहे हूँ। अब वो ग्रोथ स्पर्ट के चलते चलते वो सोत भी मोर गोदी में रहिस हवय, या काकरो गोदी में रहिस हे, या फिर मैं ओला पकड़ के अपन सीना से लगा के सुलाऊं, तब वो सोत रहिस हे। अउ मोर इतना अटियाए, इतना अटियाए, बहुत। मतलब महीना भर तो कस के अटियाए हो, हाँ। एकदम अंगड़ाई ले हे कस के एकदम। कोई सामने वाला बोले भी हमन ला कि बहुत अंगड़ाए, बहुत अटियाथे, ऐसे करके। कहीं जात हस, पाए रहिबे, तब वो मैं चालू कर दे। हाँ, चालू कर देत रहिस हे। सब कोई भी देखे ना तो हमन ला वो बतावे कि नहला के कुत्ता में छीत दे, वो जो घर में टोटका चलथे, बाम्बी मछली एकर ऊपर रख दे, फिर वो बाम्बी मछली मरही, फिर एकर अटियाई भी मर जही। ऐसे करके सब ये सब कितना सच होथे पता नहीं। हाँ। वो वाला करे हन, वाला, हाँ, पानी छींचे वाला। कोई नुकसान नहीं है, वो हम कर सकते हैं। और जब वो बहुत ज्यादा रोए रात को, तो फिर ऐसे चले नमक, मिर्ची, लेकिन ओकर से कुछ फर्क नहीं पड़िस हे। आप मन के बच्चा मन ला फर्क पड़ सकथे, हमर मन के बच्चा ऐसे ही रोथे, तो हमन मन ला कोई फर्क नहीं पड़िस हे। थोड़ा से बड़े होत जावत हे, तब ओहा सबला पहचाने लगत हवय, सबला। अपन मम्मी ला तो शुरू से पहचानत हवय, हाँ, हाँ। लेकिन मोला भी पहचाने लग गे, अपन दादा दादी करा भी अच्छा से खेलथे, थोड़ा थोड़ा हुंकारू भी देथे, कुछ गाना वाना चला देबे त एकदम ध्यान लगा के सुनथे। अउ कोना मन ला देखत रहिथे घर के, हाँ, घर के सब कोना मन ला देखत रही, ऐसे, ऐसे, ऐसे करके। अउ हमर यहाँ राधा रानी अउ कृष्ण भगवान के अच्छा से फोटो हे, कार्टून टाइप के थोड़ा से, ओकर वो फोटो हा, त ओला देख देख के इतना हंसथे, इतना हंसथे, इतना हंसथे, बहुत ज्यादा। अउ ओकर संग बात करथे, ओला आ, आ करके भी, मतलब, आवाज देथे। अब पता नहीं वो का बोलत होही, ओला उही जानी। वो, मतलब, वो ऐसे, मतलब, ते जितना खेलाबे, वो नहीं खेले, लेकिन वो मन ला देख के वो इतना खेलथे कि वो मन ओला खेलावत हे करके। हाँ, तो ओकर नेचर में ऐसे ऐसे अभी बदलाव आवत हे, जैसे जैसे वो बड़े होवत जावत हवय। 2 महीना बाद बच्चा मन के विजन क्लियर होथे बोलथे, मतलब, वो मन ला ज्यादा अच्छा से दिखे बर चालू हो जाथे, तो फिर तोला दिखत होही ना? अब दिखे बर चालू हो गे, तो फिर ओहा अब मोर अलावा भी अपन दादी करा भी रह जथे, मूड अच्छा रहिथे, दादा करा भी रह जथे, अपन पापा करा थोड़ा थोड़ा रह जथे। मैं पाँव नहीं ना ज्यादा तेकर सेती। समय दे लगथे बच्चा मन ला बहुत ज्यादा। सही बात है, वो तो बड़े होत जाही तो फिर मोला लड़ही का जी कि मोला पात नहीं रहिस। नहीं, ऐसे कुछ नहीं। ते बताबे मत। वीडियो तो देखी। बच्चा के साथ साथ एक बोलथे कि माँ के भी नया जन्म होथे कहिके, तो माँ के भी केयर बहुत ज्यादा जरूरी है। एक नया जन्म होए छोटे बच्चा, तो सब झन ओकर केयर म लग जथे, लेकिन ऐसे नहीं करना चाहिए। आप मन हा ये चीज ला खुद एक्सपीरियंस करे हो कि मम्मी के तरफ थोड़ा कम ध्यान जाथे, तो अब काबर कि हमन हा बड़े हो गए हन, अपन ख्याल थोड़ा बहुत खुद रख सकथन। लेकिन कोशिश करे हँव मैं हा एकर ख्याल रखे के। बहुत सारा ऐसे काम जो है करना रहा है मोला, और मैं कोशिश बहुत करे हूँ कि एला तकलीफ मत हो ज्यादा, और मैं समझे हूँ कि एकर तकलीफ कितना है तेन ला, एकर बाद ही मैं एकर सेवा करे हूँ, नहीं तो फिर मैं एक गिलास पानी निकाल के पीने वाला इंसान नहीं पियो, मैं एक गिलास पानी भी निकाल के नहीं पियत रहे हूँ, लेकिन एकर आए ले बहुत कुछ बनाए बर सीख गए हूँ और काम करे बर सीख गए हूँ। और नारी शक्ति है जो सिखा देथे समय म। अउ सोचत भी हो जेन मन बैचलर हो या मोर दोस्ती यारी मन जो सोचत होही कि डौकी के बात ला मानथे ऐसे कहिके, त वो जरूरी है। त अपन डौकी के बात ला नहीं मानबे तो ओकर मन के डौकी के बात ला मानबे का कुछ भी? तो एला जरूरी है, तो हमन ला एक दिन करे बर पड़ही। मैं हा ऑन कैमरा एकलौती आपकी पत्नी, एकलौती, दो तीन झन तो नहीं है, एके झन है, तो ओकर बात ला तो माने लगही ना। और हमेशा आप मन भी ये चीज ला याद रखू, जो औरत या जो स्त्री अपन पूरा शरीर ला खराब करके आप मन ला एक संतान दे, ओकर इज्जत हमेशा, ओकर हमेशा कर्जदार रहना चाहिए। ये एक इंसानियत के चीज हरे, एक अच्छा हस्बैंड। कोशिश कर रहा हूँ मैं अच्छा हस्बैंड बनने का, और बना भी हूँ आगे तो। हम दूसरी टॉपिक पे बात कर रहे थे, आप अपने आप को क्यों प्रूव कर रहे हो तो कि आप भाई, अच्छे हस्बैंड हो? बताना चाह रहा हूँ ना। नहीं, वो मुझे पता है, हम दूसरी टॉपिक पे बात कर रहे हैं। हम इस टॉपिक पे बात कर रहे हैं कि कैसे अपने आप की केयर की जाए अगर लोग आपकी केयर नहीं कर रहे हैं तो। ये चीज आपकी गायनिक भी बोली, आप मन के जो महिला डॉक्टर है वो भी आप मन ला ये चीज बोली कि जो नॉर्मल डिलीवरी है ओमा 1.5 से 2 महीना कम से कम आप मन ला रेस्ट करना है, और सी सेक्शन अगर डिलीवरी है तो कम से कम 2 से 3 महीना आप मन ला रेस्ट करना है। काम तो जीवन भर होवत रही, लेकिन आप मन ला पहली अपन शरीर ला ध्यान देना है। वो अभी रेस्ट करू, काबर कि अभी आप मन के शरीर रिकवरी पीरियड में है, मतलब अभी सुधरत है आप मन के जो शरीर है वो पहली वाला स्थिति में आवत जावत है। तो अभी ही समय दे के जरूरत है अपन शरीर ला। आप मन ये बोलू कि नहीं, मैं बाद में रेस्ट कर लूँ, अभी मोर पास टाइम नहीं है, या जैसे भी, तो बाद में शायद लेट हो जाए रही, या फिर आप मन के शरीर जो समय मांगत हे, वो समय आप मन ओला नहीं देत हो, तो फिर बाद में फिर शरीर आप मन के साथ नहीं दे, ऐसे हो। तो वो सब अनुभव तो मैं करत हूँ एकर साथ साथ। और ये अनुभव इसलिए करत हूँ काबर कि एक्टर हरव, त थोड़ा बहुत अनुभव जरूरी हवय, काबर कब कौन समय में ये सब काम आ जही, त ओरिजिनल एक्टिंग निकलही मोर से, इसे मोला लागत हे। हाँ, तो अनुभव के साथ तो एक्टिंग तो बहुत फिर एकदम एक्सपीरियंस वाला हो जाथे ना। बहुत सारा काम कर चुके हूँ मैं फिल्म के अंदर में, अउ घर में भी करे ल पड़थे। अब लोग सोचत होही कि अभिनेता हरय त अपन घर के काम ला नहीं करत होही करके, कभी कभी मैं करे ल पड़थे भाई मोला, मैं बाजार वाजार भी चल देता हूँ, एला झूठ तो नहीं बोलत हूँ, कभी कभी जाता हूँ, अचानक राशन दुकान चल देता हूँ, अउ एकर लिए कुछ लाना रहिथे फल। अब हमन घर में तो खेती नहीं करन संगवारी हो, तो हमन ला बाजार से लाए बर पड़थे, है ना? तो बाजार से लाए बर तो बाजार जो दुकान वाला है वो तो छोड़े बर नहीं आवे, तो खुद ला ही ले बर जाए लगथे, है ना? और हमर घर में हमन ह नौकर वौकर भी नहीं रखे हन, हम ही मन नौकर, हम ही मन मालिक, तो फिर हम ही मन ला जाए लगथे। सब काम। और हमर लइका भी छोटे है, तो ओला नहीं तियार सकन, तो ओकर पापा ह जाथे। सब काम ला मोर पापा ह कर देथे। हाँ। बहुत काम करथे, सब चीज ला करके रख दे रहिथे मोर आगे आगे में। मोला ज्यादा जरूरत नहीं पड़े करे के, काबर कि शुरू से आदत ऐसे रहिसे कि कुछ कामेच नहीं करे मैं ज्यादातर। अउ आप मन तो एक्सपीरियंस करे हो, जहाँ माँ बाप है वहाँ काम लइका मन ला कम ही करे बर पड़थे। महिला मन ला अउ फिजिकली प्रॉब्लम के साथ साथ इमोशनल अउ मेंटल ट्रॉमा भी बहुत ज्यादा झेले बर पड़थे, काबर कि आप मन ह एक महिला 9 महीना के प्रेगनेंसी ला झेल के, डिलीवरी झेल के, वो नॉर्मल रहे चाहे सी सेक्शन रहे, मोर केस में तो मोला दोनों झेले बर पड़े रहिस हवय। तो वो सब ला झेल के फिर वो एक बच्चा पैदा करथे, तो फिर ओकर जो दिमागी स्थिति है वो बहुत ज्यादा, वो थक चुके रहिथे हर चीज से। मूड स्विंग होथे भाई। हाँ, बहुत ज्यादा। तो वो सब चीज ला समझते हुए एक हस्बैंड ला अपन वाइफ ला समझना चाहिए। जैसे मोर पति भी मोला बहुत समझिस हे, हर पति ला समझना चाहिए। तो एक्सपीरियंस तो बहुत ज्यादा लंबा हेवय, अउ बहुत कुछ छूट भी जथे। अउ अगर आप मन हमर से कुछ एक्सपीरियंस शेयर करना चाहत हो तो कमेंट में जरूर बताओ। अउ कुछ क्वेश्चन पूछना चाहत हो तो भी कमेंट में जरूर लिखू, हमन जरूर कोशिश करबो कि हमन कमेंट के रिप्लाई करन। सब स्वस्थ रहो, सब मस्त रहो, हमन ला देखत रहो, अच्छा अच्छा कमेंट करत रहो। अउ नेक्स्ट वीडियो के आप मन इंतजार करू हमर मन के, अउ जरूर बताओ कि अउ का जानना चाहत हो, का देखना चाहत हो, ताकि हमन ला इंस्पिरेशन मिले कि हमन पास में ज्यादा आइडिया भी नहीं रहे कि हमन का बनान, काबर कि हमन चाहथन कि हमन ला जो देखत हे हमन ओकर मन के हिसाब से बनावन। तो आप मन जरूर बताओ कि हमन का देखना चाहत हो आप मन हा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत झन मन ह ये पूछथे कि कहाँ से हव, का करथव करके, तो पुराना वीडियो मन ला जाके देखव, सब पता चल जी। हाँ। कहाँ से रहिथन, का करथन, कैसे हन। एक कमेंट रीडिंग वाला एक वीडियो भी बना सकथन, तो जितना अच्छा अच्छा कमेंट करू, तो शायद आप मन के भी कमेंट पढ़े जाही। अउ आगे चल के बहुत सारे हमर मन के प्लानिंग है, ओमन ला धीरे धीरे करके हमर एक एक ठो वीडियो में आप मन ला पता चलत जाही कि हमर प्लानिंग का है अउ हमन का वीडियो बनाबो। कुछ अच्छा अच्छा प्लान करत हन हमन अपन चैनल के लिए, जे चीज में हमन अभी भी नया आइडिया और नया काम करत हन, तो हो सकथे कि कुछ नया अउ देखे बर मिलही। ओकर लिए आप मन ला वीडियो ला लाइक करे लगही, कमेंट करे लगही, सब्सक्राइब करे लगही अउ शेयर करे लगही अउ सुंदर सुंदर कमेंट करे लगही, ताकि हमन अउ वीडियो बनान। तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।